नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन ला नवा पुराना जम्मो कलाकार संगे संग किसान भैया मन करा ले आप मन ला गोठ बात करात हन। आज हमन आ पहुँचे हन ग्राम पिलसी पानी। आप मन जानत हो जो छत्तीसगढ़ी नाच पार्टी गंवई के हीरा, गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा काफ़ी नाम रोशन करत हे। आप मन ला बारी बारी से पूरा सब हमर कलाकार मन करा ले इंटरव्यू देखाबो। तो चैनल में आप मन बने रहो, चैनल पहली बार तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। तो आओ चलथन हमर भैया यहाँ जो हे, छत्तीसगढ़ी नाच पार्टी, गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी जेवरा के एमन जो हे उप मैनेजर के अभी एमन जो रोल निभात हे, साथे साथ में झुमका प्लेयर हे। एमन कब ले कलाकारी क्षेत्र में गिन हे, सब ला आओ बारी बारी से बात करथन। आओ, नमस्कार भैया का। नमस्कार। काय नाम हे आप मन के? रत्थुराम पटेल। रत्थुराम पटेल जी, आप मन कला क्षेत्र में कब ले गए हो? मोला तो ये 10-12 साल होत रहिस, सब जाए हूँ मैं। अच्छा, 10-12 साल होत रहिस आज। एकर पहले आप मन का करत रहो? पहले मैं डांसर रहे। अच्छा, डांसर करत रहो। अच्छा, डांसर, मतलब प्रत्येक कलाकार मन हमन देखन, हर कोई डांसर के बाद ही या कोई जैसे रोल में जात हे या फिर बाजा के क्षेत्र में जात हे, है ना? हाँ, हाँ। अच्छा, आप मन कला क्षेत्र में जब गो तो आप मन के परिवार में कोई रहिन का जैसे कला क्षेत्र में? नहीं, मोर परिवार में कोई नहीं रहे के। हाँ। एक झन भांटो के नाता हे, चौहान हाँ। रहिस हे। हाँ, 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 हाँ। ओमन ह यहाँ ओकर ससुराल हे। ससुराल तो परसोदा हे, अच्छा। लेकिन ओकर दई, बाप मन और दीदी के इहें के बेटी हे, हाँ। ओकर दई हर। हाँ, हाँ, हाँ। त इहें आके ओमन रहिन, तहू मन आके इहें रहिन हे। तो मैं वो छोटे रहे हूँ, इसने बइला बइली चरान जाऊँ, मोला तो पाठ नहीं पढ़े, हमन तीन भाई बहिनी होथन। ऐसे का, अपन नहीं पढ़े हो? हाँ, एक गार नहीं पढ़े कि मैं, हाँ। स्कूल के नाम नहीं जाने से। तो हमर दई बुआ मन तीनों भाई बहिन ला, हमला कोई ला नहीं पढ़े। तो बइला चरान जाऊँ त सोझी चीज न नरियात रहूँ जी, आघू के ददरिया मन ला सुन के। हाँ, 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 हाँ। ओ धान धना जगाए जाए के लिए सुआ करमाए मन ला गाए, त उसने मन ला सुन के मैं पैठ कर डार रहूँ त ओला गात रहूँ बइहा भूथा मन बागी, हाँ, हाँ। जंगल मन। हाँ। त ओला सुनी न, ओमन कथे, "ये बाबू ला सिखोबो के लिए जल्दी जान ही, हर अच्छा ये हो जाही, जैसे लगत हे कहीं ना ओमन।" तहाँ ले मतलब ओमन हर परसोदा के सिखोइन। जोन ससुराल वाला हे, ते हली से, है ना? हाँ, हाँ, धजमन। तो पहले गम्मत में गए हो कि और कुछ हो? नहीं, नहीं, पहले तो मैं गम्मत में गए हूँ। ऐसे का? हाँ, हाँ। एकर अलावा और कुछ में जाथो का? नहीं, वो रामायण, भागवत। हाँ, रामायण, भागवत मोला कोई में भी बुलाए ले कोई ये नहीं है। ऐसे का? हाँ, मैं तो आल्हा उदल भी नाच डारे हूँ। हाँ, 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 हाँ। रानी सैगुना की भी पाठ करत रहे हूँ। एमन देख सको तो 10 साल की उम्र ले एमन जो है कलाकार के क्षेत्र में चल दिन है और अभी आप मन मैनेजर भी हो है शायद। हाँ, मतलब मैं 10-15 साल मैनेजर में चलाए हूँ। हाँ, हाँ। और अभी उप मैनेजर में हूँ। उप मैनेजर हैं, हाँ, ये 5 साल हो गए। छत्तीसगढ़ी नाच पार्टी और 5 साल होते हैं ना। तो आप मन उप मैनेजर के काम करथो, जैसे कलाकार लानना है तो आप मन ला परेशानी होत होही, जैसे कोई कलाकार धोखा दे दिस के ले। हाँ, परेशानी तो होबे करथे। हाँ, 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 हाँ। हाँ। तो आप मन ला पैसा वैसा भी भरना पड़त होही पहले, जब ये स्टार्ट करत हो साल के पहली में के लिए शुरुआती में? हाँ, पहली में करे बर लगथे है ना, कुछ, उप मैनेजर हो तो कुछ, है ना? नहीं, मतलब, ऐसे तो खर्चा करथन तो खर्चा ला सब पार्टी दे वहन करथे। और एक झन कोई भी नहीं करन। हाँ, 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 हाँ। हाँ। जैसे उप मैनेजर हो तो आप मन जैसे ज्यादा हक होत होही कि जैसे भरे के पैसा, है ना? हक तो उसने नहीं है। हाँ, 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 हाँ। लेकिन जो नहीं चलत रथे, तेला चला रहे ले, वो हर हक के न समझो। हाँ, वही जो, मतलब, वही तो कहा थे, उप मैनेजर, मैनेजर ओकर काम वो हरे, है ना? जो नहीं चलत ही, तेला भरपाई करना, हाँ। ऐसे, हाँ। जैसे कलाकारी ढूंढना। हाँ। तो आप मन के काफी बहुत नाम रोशन होत हे, साथे साथ आप मन के गांव के मन भी आप मन ला बहुत नाम से प्रचलित जानत होही। हाँ, जाने के तो काम है, और चलत हे ते हिसाब में। और महीना दिन, 15 दिन नहीं हो, 21 दिन, 22 दिन तो कार्यक्रम ह चलते छे कह दा। आप मन देख सको तो अभी भी हमर भैया जी मन जो है तैयारी में है, अभी प्रोग्राम दे बर जात हैं। 10 मिनट हमन मन ला जो है समय मांगेन। आज आप मन कौन गांव जात हो? कोलपदर और रायतुम के पास में। रायतुम जगह है, कोलपदर जाने वाला है। एमन जो है, एमन ला 10 मिनट टाइम ला समय मांगे हन, समय ला दिन है, आप मन देख सकत हो। ऐसी वीडियो हमर चैनल के माध्यम ले आप मन ला लगातार मिलत रही। वीडियो कैसे लागिस, लाइक, सब्सक्राइब, कमेंट करे बर झन भुलाहू। वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक कर दहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।